पले करनी चाहो बातो पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल ऊपर बातो पले करनी चाहो बातो पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल कवनो कहे होने कवनो कहे हे ने बा कवनो कहे होने कवनो कहे ने बा तो लोकेशन चालू कर ये कर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कर ये कर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कर ये कर ढोरी के नेबा मालविया टंची तबिया पोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई मालविया टंची तबिया पोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई लागताटे महालई पियो रछेने बा लागताटे माल ई पियो रछेने बा तो लोकेशन चालू कर एकर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कर एकर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कर ढोरी के नेबा साध सनिसाना लहंगा में बाटे एकरा कचबे खजाना अवधि से राइटर थारू साध निशाना अनुराग मिसाइल बाटे कचबे खजाना रसदार चीज देख आइल एने बा रसदार चीज देख आइल एने बा तो लोकेशन चालू कर एकर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कर एकर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कर ढोरी के नेबा। आरसीएम म्यूजिक न्यू ऐप अभी डाउनलोड कीजिए हमारे गूगल प्ले स्टोर से और पाए भोजपुरी लोकगीतों का एक से बढ़कर एक ऑडियो वीडियो सॉन्ग बिल्कुल मुफ्त।